اللہ सुब्हानहू व तआला फरमाते हैं अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम वल फज्र व लयालिन अश्र वश्शफ़इ वल वत्र वल्लैलि इज़ा यसर, और फजर की कसम और व लयालिन अश्र और 10 रातों की कसम। जमहूर उलमा कहते हैं कि ये जो 10 रातें हैं जिनकी अल्लाह ताला कसम उठा रहे हैं, इनकी इंपॉर्टेंस और इनकी ग्रैंडियोसिटी की वजह से वो जुल्हज्जा की 10 रातें हैं। और यहाँ पे रातों का जिक्र क्यों है? क्योंकि अल्लाह सुब्हानहू ताला कभी अपने कलाम में रातों और दिनों को इंटरचेंज करते रहते हैं। जैसे ज़करिया अलैहिस्सलाम की एग्जाम्पल में देख लें, एक जगह पे आता है 3 दिन का रोज़ा रखो और दूसरी जगह पे आता है 3 रातों का रोज़ा रखो। सो ये एलिक्वेंस में शामिल होता है। सो अक्सर उलमा जमहूर यही कहते हैं कि ये 10 रातें हैं वो वलयालिन आशिर, वो जुल्हज्जा की 10 रातें हैं जिनके बारे में अल्लाह ताला कसम खा रहे हैं। वह शफ़ वल वत्र वल्लैलि इज़ा यसर। ना सुब्हानअल्लाह, ये जो कस्में हैं ना, हम देखें कि कितनी इंपॉर्टेंस है और सीक्वेंस कैसे है इन कस्मों का। वल फजर, अल्लाह ताला कसम खा रहे हैं फजर की, विच इज बेस्ट पार्ट ऑफ द डे, which is best part of the day, which is the, अल्लाह के में क्या फरमाया, अल्लाहुम्मा अज्जल बारक ली उम्मती फी बुकूरिहा, या अल्लाह मेरी उम्मत के लिए बरकत डाल दे फजर के वक्त में, सुबह के वक्त में। तो दिस इज बेस्ट पार्ट ऑफ द डे। बल्कि कुछ उलमा तो ये बयान भी करते हैं कि ये जो वल फजर है ना विद अलिफ लाम, ये यौमुल अरफा की फजर की कसम खा रहे हैं अल्लाह ताला। ये कोई जनरल कसम नहीं है, बल्कि यौमुल अरफा की फजर की जो कसम है अल्लाह ताला वो खा रहे हैं। वला यालिन अशर, और बेहतरीन 10 रातों की कसम खा रहे हैं। सो पहली कसम खाई बेस्ट पार्ट ऑफ द डे की, दूसरी कसम खाई बेस्ट डेज ऑफ द ईयर की, और तीसरी कसम खाई वह शफ़ वल वत्र, एंड बाय द ऑड एंड बाय द इवन। अल्लाह ताला बेस्ट डेज इन दीज 10 डेज की कसम खा रहे हैं, विच इज द 9th एंड द 10th ऑफ हज, यौमुल अरफा एंड यौमुन नहर, ईद का दिन और अरफा का दिन। अल्लाह अकबर। और फिर फरमाया वल्लैलि इज़ा यसर, और अल्लाह ताला यहाँ पे रात के बेहतरीन हिस्से की कसम खा रहे हैं, विच इज द 3rd पार्ट ऑफ द नाइट। और फिर फरमाया हल फी ज़ालिका क़समुल ज़ी हिजर, ये जो कस्में हैं ना, ये साहिबुल इल्म वल फضल के लिए बहुत बड़ी बड़ी कस्में हैं। ये उन लोगों के लिए कस्में हैं जो कि दे पोजेस इंटेलेक्ट एंड नॉलेज। तो कुरान में तो इन 10 अयाम के बारे में आ गया। हदीस में क्या आता है? अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाते हैं कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, देयर आर नो डेज इन व्हिच राइचियस डीड्स आर मोर बिलवड टू अल्लाह सुब्हानहू व तआला देन दीज डेज। अल्लाहु अकबर। तो सहाबा वर सरप्राइज्ड, उन्होंने कहा या रसूल अल्लाह वल जिहाद फी सबिलिल्लाह, क्या अल्लाह के रास्ते में जिहाद भी? उन्होंने कहा हाँ, अल्लाह के रास्ते में जिहाद करने से भी अफजल ये इन 10 दिनों में किए जाने वाले अमाल है। अब सहाबा ने जिहाद के बारे में क्यों पूछा? क्योंकि जिहाद फी सबिलिल्लाह, अल्लाह अकबर, ये इस्लाम की चोटी है। इट इज़ ये इस्लाम की सरबुलंदी है, और इतने फ़ज़ाइल हैं मुजाहिद के लिए कि हम इमेजिन नहीं कर सकते। आज अब अगर इस पर बात करने लगे तो हमारी रातें गुजर जाएं। लेकिन साहबा और सरप्राइज के जहाज से भी ज़्यादा, उन्होंने कहा जी जहाज से भी ज़्यादा। लेकिन एक एक्सेप्शन दी कि जो मुजाहिद, जो शख्स जो स्ट्राइव करने वाला है, वो अपने माल और अपने नफ्स के साथ जाए और अपने तमाम माल को भी लगा दे और अपनी जान को भी कुर्बान कर दे और किसी के साथ ना लौटे, तो इससे बेहतर कोई नहीं हो सकता। लेकिन इसके बाद जो अल्लाह ताला को बेहतरीन अमाल हैं, पसंद हैं, वो कौन से हैं? जो इन 10 दिनों में किए जाते हैं। अब्दुल्ला बिन अब्बास ने ये रिवायत को नकल किया। अब इनका क्या रद्द अमल था, इनका क्या एटीट्यूड था इन 10 दिनों के हवाले से? सलफ सालेहीन फरमाते हैं कि अब्दुल्ला बिन अब्बास 10 दिनों में बिल्कुल गायब हो जाया करते थे। यू कैन नॉट फाइंड अब्दुल्ला इब्न अब्बास इन स्ट्रीट्स एंड मार्केट प्लेसेस। वो अपने आप को डेडिकेट कर लेते टू सलाह, जिक्र, इबादत, तहलील व तकबीर व तहमीद और तमाम नेक अमाल के लिए। एक और हदीस में आता है, अल्लाह के फरमाया कि देयर आर नो डेज इन व्हिच राइचियस डीड्स आर मोर बिलवड टू अल्लाह सुब्हानहू व तआला देन इन दीज 10 days, सो रिसाइट अ ग्रेट डील ऑफ तहलील व तकबीर व तहमीद। तो कसरत के साथ तुम इन दिनों में क्या करो? तहलील ला इलाहा इल्लल्लाह पढ़ो, व तकबीर अल्लाह अकबर पढ़ो, व तहमीद अल्हम्दुलिल्लाह पढ़ो, एंड ऑफ कोर्स सुब्हानअल्लाह एज वेल। तो कसरत के साथ इनका जिक्र करो। इन दिनों की इंपॉर्टेंस क्यों है? सम ऑफ द उलमा से कि अल्लाह सुब्हानहू तआला ने अरफा के दिन अल यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती व रज़ीतु लकुम इस्लाम दीना, अरफा के दिन इस्लाम को कंप्लीट किया और मुकम्मल किया। और इन 10 दिनों में अल्लाह अकबर तमाम इस्लाम के अरकान इकट्ठे हो जाते हैं। अत्तौहीद, शहादतैन, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, जो शख्स पढ़ना चाहे पढ़े, और लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक लब्बैक ला शरीका लक लब्बैक, इंसान अल्लाह की तौहीद का इकरार कर रहा होता है, नमाजें पढ़ रहा होता है, हज कर रहा होता है। इंसान चाहे तो ज़कात दे सकता है इन महीनों में और रोज़े रख सकता है। तो तमाम अरकान इस्लाम इन 10 दिनों में इकट्ठे कर लिए जाते हैं। नाउ फास्टिंग 2 days,
کون سے 2 ایام ہیں جن کا اگر انسان روزہ رکھے تو 3 سال کے گناہ معاف ہو جاتے ہیں؟ یس یو ہرڈ می رائٹ، 3 سال کے گناہ معاف ہو سکتے ہیں اگر ہم 2 دن کا روزہ رکھیں۔ حدیث میں کیا آتا ہے؟ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جو شخص عرفہ کے دن کا روزہ رکھتا ہے، اللہ سبحانہ تعالیٰ اس کے پچھلے سال کے اور اگلے آنے والے سال تمام گناہ معاف کر دیتے ہیں۔ کچھ علماء نے کہا کہ یہ صغیرہ گناہوں کی بات ہو رہی ہے، لیکن سٹل تمام گناہ معاف ہونے کی بات ہو رہی ہے۔ اور یوم عاشورہ جو کہ محرم میں ہے، 10 محرم، جو شخص یوم عاشورہ کو روزہ رکھتا ہے اللہ تعالیٰ اس کے پچھلے 1 سال کے گناہ معاف کر دیتے ہیں۔ تو میں آپ کو ایگزامپل دیتا ہوں، اگر ابھی 1441 چل رہا ہے تو جو شخص عرفہ کا روزہ رکھے گا اس کے 1440 کے گناہ اور 1442 کے گناہ معاف ہو جائیں گے، اور جو شخص اب بالکل اگلے مہینے محرم کے مہینے یوم عاشورہ کو روزہ رکھے گا ود 9th ایز ویل، تو اس کے 1441 کے بھی گناہ معاف ہو جائیں گے۔ تو 1440، 1441 اینڈ 1442 3 سال کے صغیرہ گناہ اللہ تعالیٰ معاف کر دیتے ہیں۔ ہاؤ امیزنگ از دیٹ! اللہ تعالیٰ بہانے دے رہے ہیں ہم لوگوں کو اپنے گناہ معاف کروانے کے لیے، لیکن ہم میں سے ہے کوئی جو آگے بڑھ کے ان اپرچونیٹیز کو گراب کر لے اور اپنے رب کو واقعی میں راضی کر لے؟ حنیدہ بن خالد اپنی وائف سے فرماتے ہیں، اور ان کی وائف نے ام المومنین سے یہ روایت کی کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم صرف عرفہ کے دن کا روزہ نہیں رکھتے تھے بلکہ تمام 9 دنوں کا روزہ رکھا کرتے تھے، اور ان 9 دنوں کے علاوہ یوم عاشورہ کا دن جو کہ محرم میں ہے، 3 days of each month جو کہ ایام البیض بولتے ہیں، which is the white days. Why? Because 13، 14، 15 کے یہ ایام ہے جس میں جو سن ہے، سوری جو مون ہے، وہ اپنے فل اپنے پینیکل پہ ہوتا ہے، اٹ از وائٹ، اور راتیں بھی روشنی کی طرح ہوتی ہیں، سو اٹ از the white days which ایام بیض، ان کے روزہ رکھا کرتے تھے، اور منڈیز اور تھرسڈے کے روزہ رکھا کرتے تھے۔ سو آئی ریپیٹ، اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم first 9 days of Zulhijjah, Ashura, and 3 days of each month, which is Ayam Beez, 13th, 14th, 15th of every month، اور منڈیز اور تھرسڈیز کا روزہ رکھا کرتے ہیں، کیونکہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ منڈیز کو اور تھرسڈیز کو اعمال اللہ تعالیٰ کے پاس کے سامنے پیش کیے جاتے ہیں، تو میں چاہتا ہوں کہ میرے اعمال اس حالت میں پیش کیے جائیں کہ میں روزے کی حالت میں ہوں۔ اور پھر ایک اور روایت میں آتا ہے کہ منڈے کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ولادت ہوئی تھی، پیدائش ہوئی تھی، تو وہ اس خوشی میں بھی روزہ رکھتے تھے۔ حضرت عائشہ فرماتی ہیں کہ ایک اور حدیث میں آتا ہے کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم پہلے 9 دن کا روزہ نہیں رکھا کرتے تھے۔ Now the scholars reconcile between these two hadiths کہ کبھی کچھ سال رکھ لیا کرتے تھے اور کچھ سال چھوڑ دیا کرتے تھے۔ تو ہمارے لیے یہ ہے کہ ہم چاہیں تو رکھ سکتے ہیں، جو شخص آگے بڑھنا چاہتا ہے وہ ان دنوں میں روزے رکھے جا سکتے ہیں، کیونکہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی پیاری سنت سے یہ روزے ثابت ہیں۔ یوم العرفہ کیوں اتنا امپورٹنٹ ہے؟ اللہ تعالیٰ یوم العرفہ کے بارے میں فرماتے ہیں سورہ بروج میں، وَشَاهِدٍ وَمَشْهُودٍ and by the witnessing day and the witnessed day۔ تو جو witnessed day ہے نا یوم العرفہ، مشہود، یہ یوم العرفہ کے بارے میں اللہ تعالیٰ فرما رہا ہے، کیونکہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی حدیث میں آتا ہے کہ شاہد فرائیڈے کا دن ہے، وہ مشہود یہ کون سا دن ہے؟ یوم العرفہ کا دن ہے۔ اللہ سبحانہ تعالیٰ اس دن جہنم سے اتنے زیادہ لوگ آزاد کرتے ہیں کہ کسی اور دن جہنم سے لوگ آزاد نہیں کرتے۔ He frees many people from the fire، اور اللہ تعالیٰ قریب آتے ہیں اور اپنی پرائیڈ ایکسپریس کرتے ہیں۔ He expresses his pride over angels، اور پھر پوچھتے ہیں کہ یہ لوگ میرے بندے کیا چاہتے ہیں، اور کچھ اور روایت میں بھی آتا ہے کہ یہ جو میرے بندے ہیں، یہ جو ڈسیبلڈ اور یہ مٹی سے آلودہ ہوئے ہوئے بندے ہیں، عاجزی اور انکساری کی نشانی ہے ان کی، یہ کیا چاہتے ہیں مجھ سے، اور اللہ تعالیٰ ان پہ فخر کرتے ہیں اور اپنے بندوں کو جہنم کی آگ سے آزاد کرتے ہیں۔